प्रचोदयात्। ॐ वायुपुत्राय विद्महे रामभक्ताय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ वायुपुत्राय विद्महे रामभक्ताय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ वायुपुत्राय विद्महे रामभक्ताय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ वायुपुत्राय विद्महे रामभक्ताय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ वायुपुत्राय विद्महे रामभक्ताय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ वायुपुत्राय विद्महे रामभक्ताय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ वायुपुत्राय विद्महे रामभक्ताय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ वायुपुत्राय विद्महे